यार बांधा सिर पर मोड़, आया तो हरि भजन को और कर चला नरक में ठोड़। तो कांई रजब जी महाराज बरात लेर जा रिया था बींदमण रे। बींदमण रे जा रिया था जो काला दादू जी के धोक तो खा चलां। अब दादू महाराज के धोक खाबा लाग्या और दादू महाराज कियो, अरे रजब तूने गजब किया और बांधा सिर पर मोड़, अरे आयो तो हरि भजन करबा र कर चल्यो नरक में ठोड़। तो इयां कहे जे बड़े ही तीर लाग्यो यां को, जो स्यापा ने छोटक्या भाई के माथा पर मेल और कह दियो, भाई तू जा परणबा और मैं तो दादू जी की सेवा ही करस्यूं। अब इयां जे साहब के दादू जी महाराज छे ने, अवतार होया जाए। अवतार होया जो कांई होया के एक गुजरात में साबरमती नदी जे, बठे फूलां का मांया तरता तरता आया जा। तो बठे कांई के एक ब्राह्मण गियो न्हाबा ने, बी ब्राह्मण को नाम छो लादीराम जी। लादीराम जी छो ब्राह्मण को नाम, और पछे वो न्हाबा ने गियो जो बठे आ गया दादू जी महाराज। बे गोदी में ले और घरां लाया। ब्राह्मणी जी बीको नाम छो बस्सी बाई। बस्सी बाई ने ल्यार दे दिया बच्चा ने। अब बा जियां ही आंचळां लगाई ना तो दूध आ गयो ऑटोमेटिक। और वो दन छो संवत, विक्रम संवत 1601, और फागण सुदी आठां, बार गुरुवार, बी दन बे दादू जी महाराज आया। अब 20 साल तो महाराज कन रह गया, पंडित जी कन। 20 साल होई, पछे बे भ्रमण करबा निकलिया। जो आबू का पहाड़ में गया बठूं तो बठे भी डाकू आया बांने लूटबा ने। जो जे दादू जी कन आया, कन्ने हाथ लगाबा ही करया जो कोरी बाध्य निकली। जो पछे चमकर बठे बैठ गया घायल हो और पछे बठे माफी मांगी। जो दादू जी महाराज कियो, भाई भक्ति करो, भक्ति को प्रचार भाई करया दादू जी महाराज। पछे बठूं चाल्या जो आया पुष्कर, और पुष्कर हूं पछे गया करड़ाले। जो करड़ाले 6 वर्ष रिया, 6 साल करड़ाले रिया दादू जी महाराज। बठे कांई एक दादू जी महाराज रिया करड़ाले टीबा बी पर्वत पर, जी के सारे डूंगरी पर तो एक पीतम नाम को डाकू, हाँ, पीथो नाम को एक डाकू छो। अब वो कांई उन फुलेरा सामर कनूं मेळाळा बळदां जाता ने ज्यां ने लूटतो वो। और बठे पछे दादू जी महाराज जार साधना करी ने तो गांव का जाबा लाग गया सत्संग सुणबा ने रोजीना। पीथो देख्यो रे के रोजीना का एक कांई, वो महाराज कांई दे जान गांव का। एक दिन वो पीथो भी बांगे पाछे लाग गयो। पाछे लाग गयो जो आगे ने सबळा बाहर ही आपणे सत्संग हो री जी जार बैठ गया, वो पाल पाड़ बैठ गयो। बैठ्यो और आरती होई, सब आपको प्रसाद लेवे और दादू जी के धोक खार जावे। वो देख्यो रे आपां धोक नी खास्यां तो ठाणो पड़ जाई, जो आपां दादू जी के धोक खा चलां। अब वो दादू जी महाराज के धोक खाबा लाग्यो और दादू जी पग ने भेळो कर लियो। अरे के दुष्टी, तू तो पापी जे, तू तो रहबा देगे, तू तो पापी जे के। अत्ती कहता ही ठा पड़ गयो बिने के दादू जी ने तो ठा पड़ गई बात की। अब चोर के अत्ती जड़, वो पगां में पड़ के दादू जी महाराज के, अब चोरी कोनी करूं, अब चोरी कोनी करूं और मैं थां कने रहस्यूं अठे। थे मने शिष्य बणाओ। के भाई इयां छे के जी दिन बर्तन साफ हो जालो, बी दिन बणा ल्यूंला। ठीक छे, अठे रह जा। अब बिन कांई गांव में खनाता जो भाई आपणे मांग लिया कर लिया। एक दिन गांव में गियो जो बठे कोई रामलीला आळा आयोड़ा था। अब रामलीला आळा कांई आर ऊबा रे, ये पूछे भाई कोई साथी बण जा दो चार, तो रोपो रोपा लियां। जता ने वो आग्यो पीथो। आयो और अरे के थे कुण छो? के म्हे रामलीला करबाळा। तो के करो, काला पीसा ही अमल भरे, माई पूर्ति होवे जद करां। अब वो देख्यो के आपां 99 चोरी तो पहली कर लिया था। एक और कर लेगी, म्हाने ठुकावे, तो थे तो रोपो, मैं दे देस्यूं पीसा। अब भाई, अब बाने अतरी टेम लागी, रामलीला वाला जो रोप दिया बांसड़ा। अब पितो कांई करियो, ये निकलियो जो आगे ने एक सेठ जी दशावरा में आयो 3 साल हूँ। जो बीके गांठली जी कोई पोटली जी ने लूटर बाने ले जार दे दियो रामलीला वाला ने। के थे तो ओ ल्यो और चेपो, रामलीला दिखाओ। अब वो बामण से जो बापड़ो रोबा लाग गयो और पत्ता साथी कन गियो। अरे के रो क्यों? जगह मने वो पीतो चने के डाकू जो लूट लियो वाला। अरे के एक काम करे, बाहर तो दादू जी महाराज के रहे वो, ये तू बठे जा बां कन। अब वो बाणियो आयो भाग्यो भाग्यो आर दादू जी महाराज ने दोकार के, महाराज, वो थांके पीतो म्हारे चोरी कर ली, लूट लियो मने। अरे उरा रे पीता, तू तो कहे मैं चोरी कोनी करूँ, तू तो और कर लियो। के महाराज, मैं म्हारी खातर कोनी करियो छूं, तो मैं तो गांव का ही खातर करियो छूं, रामलीला दिखावा ही खातर। जब दादू जी महाराज कियो रे गेल्या, तो रामलीला राम लक्ष्मण ही देखणा छे, तो रामलीला मैं असली दिखा दूं तने। के असली? हाँ, बा तो नकली है, बा तो आदमी बणेला और दिखावेला, और मैं परमात्मा ने सेम ही दिखा दूं तने। जद पर बीके पिता का ये जची के, जद एक काम करो तो मैं पाछा दियो वहां पीसा ने, मने असली देखणो छे। अब वो कांई करियो, गियो पाछो जो बाने जार के रामलीला ने के बा गांठली पाछी दियो। के क्यों? के मने कोनी देखणी, मने असली देखणी। जब अब साहब बी गांठली ने ल्यार बी बाणिया ने दे दियो पाछो। बाणियो बापड़ो हाथ जोड़ दादू जी ने के भलो थांको, म्हारा बच्चा बच्ची रुळ गया नी तो। अब साहब बठे भक्ति करबो करियो। भगवान दादू जी महाराज कांई एक दिन ये पॉक्स पड़ियो, ये दादू जी ने तो भगवान का दर्शन सेम हुए, और बीके आंखें मचगी, क्यों बीकालो वो बर्तन छो जो साफ तो कोनी छो। बे बार धोवण की हांडी के मांय घी ने घालां, तो आपो रोटी चोपड़ो बदबू आवेली बा। तो बर्तन साफ नी हो ने, तो ज्ञान देबाळो भी कांई करे। अब साहब ये कर, पछे एक दिन पीतो कह जाए के चाहे पूर्व से पश्चिम उग्यावे बाण, अब चोरी नहीं करूं मने दादू जी की हाण, अब चोरी नहीं करूंगा कतई। जद दादू जी महाराज कियो, अब पक्का में हो गयो तू। पछे कांई करिया, दादू जी महाराज आया मोरडे। मोरडे आर अठे एक बड़ बता दे सूको। वो बड़ हरियो गयो बतायो। और बणजारा की बाळ छी कोई तळाव के मांय। जो बा बणजारा की बाळ बैठी आर बा बणजारी ने पुत्री जी। पुत्र कोनी छो बीके, जो बा आर दादू जी के धोक खाई और देव बाटा करे जे लुगाई आशा रहे भाई महाराज आ गया। अब दादू जी धोक खाई, दादू जी बीने कांई कोनी कियो, खाली आंखें मीच मेली जी बतो। वो बणजारो कहे के कांई लालो लियाई की? वो तो अपूठो बोलियो, कांई लियाई की? अब बा बीके दुख होयो आत्मा में देख के वो अबड़ो बोले जे। पाछे आर कहे दादू जी महाराज, थे ने एक चमत्कार बता दियो। अब दादू जी महाराज कहे भाई ऊंचो हाथ करियो। जो बी टेम बठे बी तळाव के मांय के मूसळधार चाली बरसात। जो वो बणजारा का बाळद ने पोटिया सब डूब गया बीके मांय। अरे के बा बणजारी भागी, के माळो चूड़ो बारे आळिया मेलनो पड़तो दिखे। भागी आर बाने हाथ जोड़ी के दादू जी महाराज, आने बचाओ किए जिए भी। पछे ये कहे भगवान फेर ये हाथ ने नीचो करियो। जब बा बरसात डटी रे बा बणजारा का बाळद रे बा गुणिया पुणिया सब तर आ गया बारने। जद बठे एक कियो जो दूहो के मोर ममाणा बीच में स्वामी करी थी सैल, और भक्ति करता उबारिया बणजारा और बैल। दादू जी महाराज बठे एक चमत्कार दिखायो। आज भी बणजारो जायो जो बीको छे ने, फेर बीने बच्चो दियो, तो आज भी दादू जी का आवे जब। और फेर कई ठौर घूमता घूमता पछे आया बे नरणे। नरणे आर पछे 3 दिन तो रिया रघुनाथ जी का मंदिर में, और 7 दिन रिया तरपोलिया की पहाड़ पर। बठे करी भक्ति साधना। पर यां कहते एक सर्प नाग देवता आयो, जो बो आर पछे बांकी चादर छी ने बिछाएड़ी, बी चादर ने खांची पछे मूंडा हूँ नाग देवतो। खांच पछे तरपोळ्यो भरियोड़ो जो पाणी को। जो पाणी मोर सीधा ही गया पछे आंतण पाड़, एक खेजड़ो जो बठे, बी खेजड़ा के। बी खेजड़ा के पाणी वो तरता तरता बठे खेजड़ा पर जार, पछे बठे संकेत होयो भाई, अठे विराजमान हो। पछे बे विराजमान होया, दादू जी महाराज शरीर छोड़िया ने, जद 1660 लागी जी बी टेम। हाँ, 1660, 60 बरस ही रिया दादू जी महाराज। और जेठ सुदी आठां शनिवार के दिन शरीर छोड़िया था भाई। फिर बराणा ही डूंगरी ले गया चेला चांटिया, और बठे जार पछे गुफा कने पछे कहे भाई सादे ही आकाश में उड़ी जी बा। बोलो दादू जी महाराज की जय हो।